खींचा मर दे तार खोड़रो होखे के रही ना हमार हाथ से खोट के दियल सार खोड़रो ना हुई। अच्छा एगो बात कही देवर जी रउआ में एगो खूब ते देखनी है रउआ हमरा खूब मानतानी खूब प्यार करतानी खाली ये कहीं खूबी देखलू हूँ। देख जोन हमार भतार में खूबी नहीं के रउआ में बाटे। अब देख तू चांस तो द बाजार घुमाइब सारा फिल्म देखाइब अब वही में जानतारू एगो कुन्ना वाला घर होला ना वाला घर हवालवा में कुनिया ओकर टिकट हम कटाइब और लौ कबे ना कल जाई केहू के आ खाली हम या तू। बाप रे सब कुल बा काम तो नहीं खी जाना आई दादा हम तार जौन चिन्हा देखले ओकर ऊ चीज हम देखाई मर्दे। हाँ खाली ये तनी तार काम करे के बा कि भौजी हमसे हंसे बोले बतियावे के परी आ दिल देवरो संग तोहरा लगावे के परी। समझ गेलू? लगाई में काहे ना दिल लगाई रउआ तो हमर देवर बानी। अच्छा ये बताव कि अपना मर्द से केहू के प्यार होला आ ना मर्द के अपना मेहरारू से होला? देखी दाल भात रोज के खिचड़ी संजोग संजोग वाला खाना इतना मीठ होला कि 4 दिन के बासी रही न चट जना आदमी थरियावा जीभिया से देखी हमके हमर भता से कोनो सुख ना मिला जब देखो तब देखल बा पनिया लिया रे खैका लिया रे मिस्र धोर आही दादा हमारा से प्यार करू हम गुर्दा भाई कहा मैं दर्द हे भगा दे मैं दर्द नती में हर बस गोड़ दबाव त ले का सूत्र ह खुश रहे पूरा गला में ए मम्मी जी का कहता कुछ कला गोड़ के दबाव त तार हेतना सुघर पतो पे विश्वास झूल जाए रे नतिया करे सब अतिया ये मम्मी जी मोटरा साग खोट जान ना साग खोटे इले की भतार से बतिया ए मम्मी जी देखी देवर जी अच्छा अच्छा बात करते रहनी इस बतिया साग खोटे छोड़ के ई बताओ कोनो मतलब सुना हम ना गती ना त अबे 2 घंटा पहले जहर मार के गइलन फेकू चाचा वही में ठीक ना आ इतना साग खोट लेबे मैं परिवार खा के मर जइतू जा ओए समझाओ तर नहीं बतिया राम ने यारी झूठ बोल देना हां ठीक ना करना तार पतोहिया घटी भी साफा करना हां झूठ ठीक है मम्मी जी काहे रे वो मारतानी अरे सालतिया तो भतार लगे रे रानी देवर जी आनी जी मम्मी जी को दे कुछ दिन में भतार तो यार सगे कहां खोटले वाली खोट नहीं खेत में बा कौना खेत में बा उमा साग खेत में रखला के मोटरी में बना रे दो गला तब मोटारी लेके आई रहे तब ना लुगावा खोलवा दही कर अब मेहर ही मुंह लगा तोहार मेहर ही ऊ का है हमारा इज्जत के मोहने के केहू के मेहर का हो ना ले तोर भतर आ गई ले अरे नतिया भंटावा दोगला बा जाय दो हम जातन तब कैसे जेबे अरे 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 अब तोर मेहरी का करतिया का कर साग खाए ले तो हाइरा बिया यार के घुसत के पूरा गला कैसे कहतरी जी मम्मी जी झूठा तो बोली रहुआ है पर हो दोनों गलियां नोचे जानते तो परला ही बनी रहुआ 4 दिन से नोची गलिया नोच के खइबू मुर्गा के पीस समझ ले बाड़ू तू तो बोलबे मत कर ए भैया तोर माई के दिमाग तनी आउट हो गइल बा तनी समझा दे के का होतरला पूरा में अरे साग खोटे आइल बाड़ी तो करी खोट ला भाई बा के जहर मारला बिया पुअरवा के गला में लागल बा किसी जे खुट तर ले तोर संगवा गोदिया में माई गोदी में बैठे गोड़ दबा आ झो गोदी में हमारा बैठा रहल हो ए गोड़ दबा तो तर तबर गोड़ का दबा मुड़िया नामा में मार दी कर यहां टूट जाओ सारा अरे रे अरे रे आयो भाई मार नतिया के दोगल में मार अच्छा ये बताओ कि हमारा साग में जहर मार के अब फेंकू का गइलन आ उहे एक मोटा तार मेहरारू खोट ले बिया मैं जाना मर जीता जा उहे सगिया खा के अगर हम ना हमनी के मर जती जे तो के आजाद हो जाइत मेहरारू के लेके हमर बतियत तो काहे वो ना खा के मर जाई तार मौगी सारा बा कहीं का सोचा तना सा का कि करिया मरद के कैसे गोर मेहरारू मिल गई हमनी के सारा मिलते नहीं खिसा गोर देख भैया बतियावत तले ठीक बा बाकी गांव में हाला मत करियो हम काहे खातिर हाला करब हम चुपचाप बतियले रहती चल गई रहती हाला तो महतारी बेटा तो हनी कइले बड़ सरे भैया अब कोई पकड़ी तो भाई मरबे न करी अबे जब माने बैठ गइलन 2 आदमी तो पकड़ा गई ना
तो का होता पुगरा गला में तारे ऊपर देखली ही सरवा बोला बे ए मत जा तनी हम कुल पुगरा सुरा कटवा के हटवा होई जैसे